मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च इक बारी फ्ही मेरे सभनें परोआर दे सदस्यें दा स्वागत ऐ। अज्ज इक बारी फ्ही गल्ल होग देसै दियें उपलब्धियें दी, देसै दे लोकें दे सांझे जतनें दी। 21मीं सदी दे भारत च किन्ना गै किश नेहा होआ करदा ऐ, जेह्ड़ा विकसित भारत दी बुनियाद मजबूत करा करदा ऐ। जि'यां इस 23 अगस्त गी गै असें सभनें देशवासियें पैह्ला राश्ट्री अंतरिक्ष दिवस मनाया। मिगी विश्वास ऐ जे तुसें सभनें इस ध्याड़े दा जश्न मनाया होग। इक बारी फ्ही चंद्रयान 3 दी कामयाबी दा जश्न मनाया होग। पिछले ब'रै इस्सै दिन चंद्रयान 3 ने चन्न दे दक्खनी हिस्से च शिव शक्ति प्वाइंट पर कामयाबी कन्नै लैंडिंग कीती ही। भारत इस गौरवपूर्ण उपलब्धि गी हासल करने आह्ला दुनिया दा पैह्ला मुल्ख बनेआ। साथियो, देशै दे युवाएं गी अंतरिक्ष दे खेतर च सुधारें कन्नै बी मता फायदा होआ ऐ। इस करियै में सोचेआ जे की नेईं अज्ज मन की बात च अंतरिक्ष दे खेतर कन्नै जुड़े दे अपने किश युवा साथियें कन्नै गल्ल कीती जा। मेरे कन्नै गल्ल करने लेई स्पेस टैक स्टार्टअप गैलेक्साई दी टीम जुड़ा करदी ऐ। इस स्टार्टअप गी आईआईटी मद्रास दे साबका विद्यार्थियें शुरू कीता हा। एह् सारे नौजवान अज्ज साढ़े कन्नै फोन लाइन पर मौजूद न। सुयश, डैनिल, रक्षित, किशन ते प्रणीत। आओ, इ'नें युवाएं दे तजर्बें गी जानने आं। हैलो। हैलो। नमस्ते जी। नमस्कार सर। अच्छा साथियो, मिगी एह् दिक्खियै खुशी होंदी ऐ जे आईआईटी मद्रास दे दौरान होई दी तुं'दी दोस्ती अज्ज बी मजबूती कन्नै कायम ऐ। इ'यै वजह ऐ जे तुसें मिलियै गैलेक्साई शुरू करने दा फैसला कीता। ते में अज्ज बिंद ओह्दे विशे च बी जानना चाह्न्नां। इस बारे च दस्सो। एह्दे कन्नै गै इब्बी दस्सो जे तुं'दी टैक्नोलाजी कन्नै मुल्खै गी किन्ना लाह् होने आह्ला ऐ। जी, मेरा नांऽ सुयश ऐ। अस लोक किट्ठे, जि'यां तुसें बोलेआ, सब लोक किट्ठे आईआईटी मद्रास च मिले। उत्थै गै अस लोक सब्भै पढ़ाई करा करदे हे। बक्ख-बक्ख ईयर्स च हे। अपनी इंजीनियरिंग कीती ते उस्सै बेल्लै असें लोकें सोचेआ जे इक हाइपरलूप नांऽ दा प्रोजेक्ट ऐ, जेह्ड़ा अस लोक चांह्दे हे किट्ठे रलियै करगे। उस्सै दौरान असें इक टीम दी शुरुआत कीती। ओह्दा नांऽ हा आविष्कार हाइपरलूप, जिसगी लेइयै अस लोक अमरीका बी गे। उस ब'रै अस एशिया दी इक्कली टीम ही जेह्ड़ी उत्थै गेई ते साढ़े देसै दा जेह्ड़ा झंडा ऐ, उसगी असें फिराया। ते अस अव्वल दर्जे दियें 20 टीमें चा हे, जेह्ड़ी दुनिया भरै थमां तकरीबन 1500 टीमें चा आई दी ही। चलो, अग्गै सुनने थमां पैह्लै एह्दे लेई ते बधाई देई देआं में। मता-मता धन्नवाद तुं'दा। उस्सै उपलब्धि दे दौरान साढ़ी लोकें दी दोस्ती मती गैह्री होई ते इस तरीके दे कठन प्रोजेक्ट ते औखे प्रोजेक्ट करने दा विश्वास बी आया। ते उस्सै दौरान स्पेसएक्स गी दिक्खियै ते अंतरिक्ष खेतर गी जेह्ड़ा तुसें गै खोह्ल्ली दित्ता, इक निजीकरण दा जेह्ड़ा 2020 च इक ऐतिहासिक फैसला बी आया, उसगी लेइयै अस लोक बड़े रोमांचित हे। ते में रक्षित गी साद्दा देना चाह्न्नां बोलने लेई जे अस केह् बना करने आं ते ओह्दा फायदा केह् ऐ। जी, तां मेरा नांऽ रक्षित ऐ ते इस टेक्नोलाजी कन्नै असेंगी कि'यां लाह् होग, में एह्दा जवाब देङ। रक्षित, तुस उत्तराखंड च कुत्थुआं ओ? सर, में अल्मोड़ा थमां आं। तां बाल मठेआई आह्ले ओ तुस? जी सर, जी सर, बाल मठेआई साढ़ी पसंदीदा ऐ। ओह् साढ़ा जेह्ड़ा लक्ष्य सेन ऐ ना, ओह् मेरे लेई नियमित बाल मठेआई खलांदा रौंह्दा ऐ मिगी। हां, रक्षित, दस्सो। तां साढ़ी जेह्ड़ी एह् टेक्नोलाजी ऐ, एह् अंतरिक्ष थमां बदले दे रुआर-पार दिक्खी सकदी ऐ ते एह् रातीं लै बी दिक्खी सकदी ऐ। तां अस एह्दे कन्नै देसै दे कुसै बी कोने दे उप्पर रोज इक साफ तस्वीर खिच्ची सकने आं। ते एह् जेह्ड़ा डेटा असेंगी औग, एह्दा इस्तेमाल अस द'ऊं खेतरें च विकास करने लेई करगे। पैह्ला ऐ भारत गी बड़ा मता सुरक्षित बनाना। साढ़े जेह्ड़े बन्ने न ते साढ़े जेह्ड़े महासागर न, समुंदर न, उं'दे उप्पर रोज अस निगरानी करगे ते दुश्मन दियें गतिविधियें उप्पर तक्क रखगे ते साढ़े थेहारबंद बलें गी खुफिया जानकारियां उपलब्ध करोआगे। ते दूआ ऐ भारत दे करसानें गी सशक्त बनाना। तां असें पैह्लें गै इक उत्पाद बनाया ऐ भारत दे झींगा करसानें लेई, जेह्ड़ा अंतरिक्ष थमां उं'दे तलाएं दे पानी दी गुणवत्ता मापी सकदा ऐ, मौजूदा लागत दे 1/10वें हिस्से च। ते अस चाह्न्ने आं अग्गें जंदे होई अस दुनिया लेई बेहतरीन गुणवत्ता आह्ली सैटेलाइट फोटोआं त्यार करचै ते जेह्ड़े कुल संसारी सतह दे मसले न, ग्लोबल वार्मिंग जि'यां, एह्दे नै लड़ने लेई अस दुनिया गी बेहतरीन गुणवत्ता आह्ले सैटेलाइट डेटा उपलब्ध करोआचै। एह्दा मतलब होआ जे तुं'दी टोली जै जवान बी करोग, जै किसान बी करोग। जी सर, बिल्कुल। साथियो, तुस इन्ना खरा कम्म करा करदे ओ। में इब्बी जानना चाह्न्नां जे तुं'दी इस टैक्नालजी दी दुरुस्ती किन्नी ऐ? सर, अस 50 सैंटीमीटर थमां घट्ट दे रेजोल्यूशन तगर जाई सकगे ते अस इक बारी च तकरीबन 300 वर्ग किलोमीटर दे रकबे गी अपने दायरे हेठ आह्नी सकगे। चलो, में समझना जे एह् गल्ल जिसलै देशवासी सुनङन तां उ'नेंगी बड़ा गर्व होग। पर में इक होर सोआल पुच्छना चाह्न्नां। जी सर। अंतरिक्ष सरबंधी तंत्र बड़ा गै वाइब्रेंट होआ करदा ऐ। हून तुं'दी टीम एह्दे च केह् बदलाव दिक्खा करदी ऐ? मेरा नांऽ किशन ऐ। असें एह् गैलेक्साई शुरू होने दे बाद थमां गै असें इनस्पेस औंदे होई दिक्खेआ ऐ ते बड़ी सारी नीतियां औंदे होई दिक्खियां न, जि'यां कि जियो स्पेशियल डेटा पालिसी ते इंडिया स्पेस पालिसी। ते असें पिछले 3 ब'रें च बड़ा बदलाव औंदे होई दिक्खेआ ऐ ते बड़ी मती प्रक्रियां ते बड़ा मता ढांचागत विकास ते बड़ी मती स्हूलतां। इसरो दे एह् उपलब्ध ते बड़े खरे तरीके कन्नै होए न। जि'यां कि अस इसरो च जाइयै टैस्टिंग करी सकने आं साढ़े हार्डवेयर दा, एह् बड़े सौखे तरीके कन्नै होई सकदा ऐ। 3 ब'रें पैह्लें ओह् प्रक्रियां उन्नियां नेईं हियां ते एह् बड़ा मददगार रेहा ऐ साढ़े लेई ते बड़े होर स्टार्टअप्स लेई बी। ते हालिया एफडीआई नीतियें दी वजह करी ते इ'नें सुविधाएं दी उपलब्धता दी वजह करी ते स्टार्टअप्स गी औने आस्तै बड़ा प्रोत्साहन ऐ ते नेह् स्टार्टअप्स आइयै बड़ी असानी कन्नै ते बड़े खरे ढंगै कन्नै विकास करी सकदे न। ऐसे खेतर च जित्थै आमतौर उप्पर विकास करना बड़ा मैंह्गा ऐ ते समें लैने आह्ला होंदा ऐ, पर मजूदा नीतियां ते इनस्पेस दे औने परैंत मती चीजां असान होइयां न स्टार्टअप्स लेई। मेरे दोस्त डैनियल चावड़ा बी इस पर किश बोलना चाह्ङन। डैनियल, दस्सो। सर, असें इक होर चीज मसूस कीती ऐ। असें दिक्खेआ ऐ जे जेह्ड़े इंजीनियरिंग दे छात्र न, उं'दी सोच च बदलाव दिक्खेआ ऐ। ओह् पैह्लें बाह्र जाइयै उच्च शिक्षा हासल करना चांह्दे हे ते उत्थै कम्म करना चांह्दे हे ते अंतरिक्ष दे खेतरे च। पर हून की जे भारत च इक अंतरिक्ष सरबंधी तंत्र बड़ी खरी चाल्ली कन्नै आवा करदा ऐ, तां इस करियै ओह् लोक भारत बापस आइयै इस तंत्र दा हिस्सा बनना चांह्दे न। तां एह् बड़ी खरी प्रतिक्रिया असेंगी मिली ऐ ते साढ़ी अपनी कंपनी च किश लोक बापस आइयै कम्म करा करदे न, इस्सै वजह करी। मिगी लगदा ऐ जे तुसें दौनें जेह्ड़े पैह्लू दस्से, किशन ने ते डैनियल दौनें, में पक्क गै मन्नना जे मते सारे लोकें दा इस बक्खी ध्यान नेईं गेआ होग जे इक खेतर च जिसलै सुधार होंदा ऐ, तां सुधार दे किन्ने गुणा मते असर होंदे न, किन्ने लोकें गी लाह् होंदा ऐ, ते जेह्ड़ा तुं'दे बखान कन्नै, की जे तुस उस खेतर च ओ, तां तुसेंगी ध्याना च पक्क गै औंदा ऐ ते तुसें मसूस बी कीता ऐ जे देसै दे नौजवान हून इस खेतर च इत्थै गै अपना भविक्ख अजमाना चांह्दे न, अपने हुनर दा इस्तेमाल करना चांह्दे न। बड़ा अच्छा विचार ऐ तुं'दा। इक होर सोआल में पुच्छना चाह्न्नां, तुस ओकड़े नौजवानें गी केह् संदेश देना चाह्गे जेह्ड़े स्टार्टअप्स ते अंतरिक्ष दे खेतर च कामयाबी हासल करना चांह्दे न? में प्रणीत गल्ल करा करना ते में इस सोआल दा जवाब देगा। हां, प्रणीत, दस्सो। सर, में अपने किश ब'रें दे तजुर्बे थमां द'ऊं चीजां बोलना चाह्न्नां। सभनें शा पैह्लें, जेकर असें स्टार्टअप करना होऐ, तां इ'यै मौका ऐ, की जे पूरी दुनिया च भारत अज्ज ओह्ड़ा मुल्ख ऐ जेह्ड़ा दुनिया दी सभनें शा तेजियें कन्नै बधै करदी अर्थव्यवस्था ऐ। ते एह्दा मतलब एह् होआ जे तुं'दे कोल मौके बड़े ज्यादा न। जि'यां में 24 ब'रें दी उमरी च एह् सोचियै गर्व मसूस करना जे अगले ब'रै साढ़ा इक सैटेलाइट लांच होग, जेह्दी बिना उप्पर सरकार किश बड्डे फैसले लैग ते ओह्दे च निक्का हारा साढ़ा इक योगदान ऐ। ऐसे किश राश्ट्री प्रभाव आह्ले प्रोजैक्टें पर कम्म करने गी मिलै, एह् ऐसा उद्योग ऐ ते ऐसा समें ऐ, की जे एह् अंतरिक्ष उद्योग अज्ज अजें तगर शुरू होआ करदा ऐ। तां में अपने युवा दोस्तें गी इ'यै बोलना चाह्न्नां जे एह् मौका ना छड़ा प्रभाव दा, पर सगुआं उं'दे अपने माली विकास दा ते इक वैश्विक समस्या दा हल कड्ढने दा बी ऐ। तां अस आपूं च इ'यै गल्ल करने आं जे बचपन च अस एह् बोलदे हे जे बड्डे होइयै ऐक्टर बनगे, खढारी बनगे, तां इत्थै ऐसी किश चीजां होंदियां हियां। पर जेकर अज्ज अस एह् सुनचै जे कोई बड्डा होइयै एह् बोलदा ऐ जे में बड्डा होइयै उद्यमी बनना ऐ, अंतरिक्ष दे खेतर च कम्म करना ऐ, एह् साढ़े लेई बड़े गर्व दा पल ऐ जे अस इस पूरे बदलाव च इक निक्की हारी भूमिका अदा करा करने आं। साथियो, इक चाल्ली कन्नै प्रणीत, किशन, डैनियल, रक्षित, सुयश, जिन्नी मजबूत तुं'दी दोस्ती ऐ, उन्ना गै मजबूत तुं'दा स्टार्टअप बी ऐ। तां गै ते तुस लोक इन्ना बधिया कम्म करा करदे ओ। मिगी किश ब'रे पैह्लै आईआईटी मद्रास जाने दा मौका मिलेआ हा ते में उस संस्थान दी उत्कृष्टता गी आपूं अनुभव कीता ऐ। ते उ'आं बी आईआईटी दे सरबंधै च पूरी दुनिया च इक सम्मान दी भावना ऐ ते उत्थुआं निकलने आह्ले साढ़े लोक जिसलै भारत लेई कम्म करदे न, तां पक्क गै किश ना किश खरा योगदान दिंदे न। तुसें सभनें गी ते अंतरिक्ष दे खेतर च कम्म करने आह्ले दूए सभनें स्टार्टअप्स गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां न। ते तुसें पंजें साथियें कन्नै गल्ल करियै मिगी बड़ा खरा लग्गा। चलो, मता-मता धन्नवाद दोस्तो। Thank you so much. मेरे प्यारे देशवासियो, इस ब'रै में लाल किले थमां बिजन सियासी पछोकड़ आह्ले 1 लक्ख युवाएं गी राजनीतिक प्रणाली कन्नै जोड़ने दा आह्वान कीता ऐ। मेरी इस गल्लै पर जबरदस्त प्रतिक्रिया होई ऐ। एह्दे कन्नै पता लगदा ऐ जे किन्नी बड्डी गिनतरी च साढ़े युवा राजनीति च औने गी त्यार बैठे दे न। बस उ'नेंगी स्हेई मौके ते स्हेई मार्गदर्शन दी तलाश ऐ। इस विशे पर मिगी मुल्ख भरै दे युवाएं दियां चिट्ठियां बी मिलियां न। सोशल मीडिया पर बी जबरदस्त प्रतिक्रिया मिलै करदी ऐ। लोकें मिगी केईं चाल्ली दे सुझाऽ भेजे न। किश युवाएं चिट्ठी च लिखेआ ऐ जे एह् उं'दे लेई वाकई अकल्पनीय ऐ। दादा जां माता-पिता दी कोई राजनीतिक विरासत नेईं होने दी वजह करी ओह् चांह्दे होई बी राजनीति च नेईं आई पांदे हे। किश युवाएं लिखेआ जे उं'दे कोल जमीनी स्तर पर कम्म करने दा खरा तजर्बा ऐ, इस करियै ओह् लोकें दियें समस्याएं गी हल करने च मददगार बनी सकदे न। किश युवाएं इब्बी लिखेआ जे परोआरवादी राजनीति नमीं प्रतिभाएं दा दमन करी दिंदी ऐ। किश युवाएं आखेआ जे इस चाल्ली दे जतनें कन्नै साढ़े लोकतंत्र गी होर मजबूती मिलग। में इस विशे पर सुझाऽ भेजने लेई हर कुसै दा धन्नवाद करना। मिगी मेद ऐ जे हून साढ़े सांझे जतनें कन्नै ऐसे युवा, जिं'दा कोई सियासी पछोकड़ नेईं ऐ, ओह् बी राजनीति च अग्गै आई सकङन। उं'दा अनुभव ते उं'दा जोश देशै दे कम्म औग। साथियो, स्वतंत्रता संग्राम दे दौरान बी समाज दे हर खेतर थमां ऐसे नेकां लोक सामनै आए हे जिं'दी कोई राजनीतिक पछोकड़ नेईं ही। उ'नें अपने आपै गी भारत दी आजादी लेई समर्पित करी दित्ता हा। अज्ज असेंगी विकसित भारत दा लक्ष्य हासल करने लेई इक बारी फ्ही उस्सै जज्बे दी लोड़ ऐ। में अपने सभनें युवा साथियें गी आखगा, इस अभियान कन्नै पक्क गै जुड़ो। तुं'दी एह् गैं अपने ते देशै दे भविक्ख गी बदलने आह्ली होग। मेरे प्यारे देशवासियो, हर घर तिरंगा ते पूरा देश तिरंगा, इस बारी एह् अभियान अपनी पूरी उंचाई पर रेहा। देशै दे कोने-कोने थमां इस अभियान कन्नै जुड़ी दियां अद्भुत तस्वीरां सामनै आइयां न। असें घरें पर तिरंगा लैहरांदे दिक्खेआ, स्कूल, कालेज, यूनिवर्सिटी च तिरंगा दिक्खेआ। लोकें अपनी हट्टियें, दफ्तरें च तिरंगा लाया। लोकें अपने डेस्कटॉप, मोबाइल ते गड्डियें च बी तिरंगा लाया। जिसलै लोक किट्ठे जुड़ियै अपनी भावना प्रकट करदे न, तां इस्सै चाल्ली हर अभियान गी चार चन्न लग्गी जंदे न। हुनै तुस अपने टीवी स्क्रीन पर जेह्ड़ियां तस्वीरां दिक्खै करदे ओ, एह् जम्मू कश्मीर दे रियासी दियां न। इत्थै 750 मीटर लम्मे झंडे दे कन्नै तिरंगा रैली कड्ढी गेई ते एह् रैली पूरी दुनिया दे सभनें शा उच्चे चन्हाब रेलवे पुल पर कड्ढी गेई। जिन्ने बी इ'नें तस्वीरें गी दिक्खेआ, ओह्दा मन खुशी कन्नै नच्ची उट्ठेआ। श्रीनगर दी डल झील च बी तिरंगा यात्रा दियां मन परचाने आह्लियां तस्वीरां असें सभनें दिक्खियां। अरुणाचल प्रदेश दे ईस्ट कामेंग जिले च बी 600 फुट लम्मे तिरंगे कन्नै यात्रा कड्ढी गेई। देशै दे होरनें राज्यें च बी इस्सै चाल्ली हर उमरी दे लोक ऐसी तिरंगा यात्रा च शामल होए। स्वतंत्रता दिवस हून इक समाजी पर्व बी बनदा जा करदा ऐ। एह् तुसें बी अनुभव कीता होग। लोक अपने घरें गी तिरंगा माला कन्नै सजांदे न। स्वयं सहायता समूह कन्नै जुड़ी दियां महिलां लक्खां झंडे त्यार करदियां न। ई-कॉमर्स प्लेटफार्म पर तिरंगे च रंगोए दे सम्याने दी बिक्री बधी जंदी ऐ। स्वतंत्रता दिवस दे मौके पर देशै दे हर कोने, जल, थल, नभ, हर जगह साढ़े झंडे दे त्रै रंग नजरी आए। हर घर तिरंगा वैबसाइट पर 5 करोड़ शा मती सैल्फी बी पोस्ट कीती गेई। इस अभियान ने पूरे देशै गी इक सूतर च ब'न्नी दित्ता ते इ'यै ते एक भारत श्रेष्ठ भारत ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इंसानें ते जनौरें दे प्यार पर तुसें किन्नी सारी फिल्मां दिक्खी दियां होङन, पर इक असली क्हानी इ'नें दिनें असम च बनै करदी ऐ। असम च तिनसुकिया जिले दे निक्के हारे ग्रां बारेकुरी च मोरान समुदाय दे लोक रौंह्दे न ते इस्सै ग्रां च रौंह्दे न हुलाक गिबन, जि'नेंगी इत्थै होलो बंदर आखेआ जंदा ऐ। हुलाक गिबन्स ने इस ग्रां च गै अपना बसेरा बनाई लैता ऐ। तुसें गी जानियै हैरानगी होग, इस ग्रां दे लोकें दा हुलाक गिबन दे कन्नै बड़ा गैह्रा सरबंध ऐ। ग्रां दे लोक अज्ज बी अपने पारंपरिक मुल्लें दी पालमा करदे न। इस करियै उ'नें ओह्कड़े सब्भै कम्म कीते जिं'दे नै गिबन्स ते उं'दे रिश्ते होर मजबूत होन। उ'नेंगी जिसलै एह् एहसास होआ जे गिबन्स गी केले बड़े पसंद न, तां उ'नें केले दी खेती बी शुरू करी दित्ती। एह्दे अलावा उ'नें तैऽ कीता जे गिबन्स दे जरम ते मृत्यु कन्नै जुड़े दे रीति-रिवाजें गी उ'आं गै पूरा करङन जि'यां ओह् अपने लोकें लेई करदे न। उ'नें गिबन्स गी नांऽ बी दित्ते न। हाल च गै गिबन्स गी नेड़े थमां लंघै करदी बिजली दियें तारें करी मुश्कलें दा सामना करना पवा करदा हा। नेहे च इस ग्रां दे लोकें सरकार दे सामनै इस मामले गी रक्खेआ ते तौले गै एह्दा हल बी कड्ढी लैता गेआ। मिगी दस्सेआ गेआ ऐ जे हून एह् गिबन्स तस्वीरें लेई पोज बी दिंदे न। साथियो, जनौरें दे प्रति हिरखै च साढ़े अरुणाचल प्रदेश दे युवा साथी बी कुसै कोला पिच्छै नेईं हैन। अरुणाचल च साढ़े किश युवा साथियें 3D printing technology दा इस्तेमाल करना शुरू कीता ऐ। जानदे ओ की? की जे ओह् वन्य जीवें गी सिंगें ते दंदें लेई शिकार होने थमां बचाना चांह्दे न। नाबम बापू ते लिखा नाना हुंदे नेतृत्व च एह् टीम जनौरें दे बक्ख-बक्ख हिस्सें दी 3D printing करदी ऐ। जनौरें दे सिंग होन, दंद होन, एह् सब 3D printing कन्नै त्यार होंदे न। एह्दे नै फ्ही ड्रैस ते टोपी जनेहियां चीजां बनाइयां जंदियां न। एह् गजब दा विकल्प ऐ, जेह्दे च जैविक तौर पर खपी जाने आह्ले सम्यान दा इस्तेमाल होंदा ऐ। नेह् अनोखे जतनें दी जिन्नी बी सराह्ना कीती जा, घट्ट ऐ। में ते आखगा, मते कोला मते स्टार्टअप्स इस खेतर च सामनै औन, तां जे साढ़े जनौरें दी राक्खी होई सकै ते परंपरा बी चलदी र'वै। मेरे प्यारे देशवासियो, मध्य प्रदेश दे झाबुआ च किश नेहा शानदार होआ करदा ऐ, जिसी तुसें गी पक्क गै जानना चाहिदा। उत्थें साढ़े सफाई कर्मी भ्राएं-भैनें कमाल करी दित्ता ऐ। इ'नें भ्राएं-भैनें असेंगी वेस्ट टू वैल्थ दा संदेश सच्चाई च बदलियै दस्सेआ ऐ। इस टीम ने झाबुआ दे इक पार्क च कचरे थमां अनोखी कलाकृतियां त्यार कीतियां न। अपने इस कम्मै लेई उ'नें आले-दुआले दे इलाकें थमां प्लास्टिक कचरा, इस्तेमाल कीती दियां बोतलां, टैर ते पाइपां किट्ठियां कीतियां। इ'नें कलाकृतियें च हैलीकाप्टर, कार ते तोपां बी शामल न। खूबसूरत हैंगिंग गमले बी बनाए गे न। इत्थै इस्तेमाल कीते गेदे टैरें दा इस्तेमाल आरामदायक बैंच बनाने आस्तै कीता गेआ ऐ। सफाई कम्मगारें दी इस टीम ने रिड्यूस, रीयूज ते रीसाइकल दा मंत्र अपनाया। उं'दे जतनें कन्नै पार्क बड़ा गै सन्हाकड़ा नजरी औन लगी पेआ ऐ। इसी दिक्खने आस्तै मकामी लोकें दे कन्नै गै आले-दुआले दे जिलें च रौह्ने आह्ले बी इत्थै पुज्जा करदे न। साथियो, मिगी खुशी ऐ जे अज्ज साढ़े देशै च केईं सारी स्टार्टअप टीमां बी पर्यावरण गी बढ़ावा देने लेई नेह् जतनें कन्नै जुड़ै करदियां न। ई-कॉन्शियस नांऽ दी इक टीम ऐ जेह्ड़ी प्लास्टिक कचरे दा इस्तेमाल पर्यावरण दे अनुकूल उत्पाद बनाने च करै करदी ऐ। एह्दा विचार उ'नेंगी साढ़े सैलसफा थाह्रें, खास करियै प्हाड़ी इलाकें च फैले दे कचरे गी दिक्खियै आया। नेह् गै लोकें दी इक होर टीम ने इकोकारी नांऽ कन्नै स्टार्टअप शुरू कीता ऐ। एह् प्लास्टिक कचरे कन्नै बक्ख-बक्ख खूबसूरत चीजां बनांदे न। साथियो, खडौने दी रीसाइक्लिंग बी नेहा गै इक खेतर ऐ जेह्दे च अस मिलियै कम्म करी सकने आं। तुस बी जानदे ओ जे केईं बच्चे किन्नी तौले खडौने थमां बोर होई जंदे न। उत्थें गै नेह् बच्चे बी हैन जेह्ड़े ओह्कड़े खडौने दा सुखना दिक्खै करदे होंदे न। नेह् खडौने जिं'दे कन्नै हून तुं'दे बच्चे नेईं खेढदे, उ'नेंगी तुस ऐसी थाह्रें पर देई सकदे ओ जित्थै उं'दा इस्तेमाल होंदा र'वै। इब्बी पर्यावरण दी राक्खी दा इक खरा रस्ता ऐ। अस सब्भै मिलियै जतन करगे तां गै पर्यावरण बी मजबूत होग ते देश बी अग्गै बधोग। मेरे प्यारे देशवासियो, किश गै दिन पैह्ले असें 19 अगस्त गी रक्खड़ी दा पर्व मनाया। उस्सै दिन पूरी दुनिया च विश्व संस्कृत दिवस बी मनाया गेआ। अज्ज बी देश-विदेश च संस्कृत दे प्रति लोकें दा खास लगाव नजरी औंदा ऐ। दुनिया दे केईं देशें च संस्कृत भाशा गी लेइयै बक्ख-बक्ख चाल्ली दे शोध ते प्रयोग होआ करदे न। अग्गें दी गल्ल करने शा पैह्लै में तुं'दे लेई इक निक्की हारी ऑडियो क्लिप प्ले करा करना। Titiršuh šigragam gangam, idam Lakšmanam abraviit. Va taip yra skambesys. Tai va, visi kartu. Sa tu drštvā nadītire navam Išvākunandana, titiršuh šīgragam gangam, idam Lakšmanam abraviit. साथियो, इस ऑडियो दा सरबंध यूरोप दे इक देश लिथुआनिया कन्नै ऐ। उत्थें इक प्रोफेसर वाइतिस विदुनास होरें इक अनोखी कोशश कीती ऐ ते इसी नांऽ दित्ता ऐ संस्कृत ऑन the reverse. किश लोकें दा इक समूह उत्थें नेरिस दरेआ दे कंढै जमा होआ ते उत्थें उ'नें वेदें ते गीता दा पाठ कीता। इत्थें ऐसे जतन पिछले किश ब'रें थमां लगातार जारी न। तुस बी संस्कृत गी अग्गें बधाने आह्ले नेह् जतनें गी सामनै आह्नदे र'वो। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े सभनें दे जीवन च फिटनेस दा बड़ा म्हत्तव ऐ। फिट रौह्ने लेई असेंगी अपने खान-पान, रैह्न-सैह्न, सभनें पर ध्यान देना होंदा ऐ। लोकें गी फिटनेस दे प्रति जागरूक करने आस्तै गै फिट इंडिया अभियान दी शुरुआत कीती गेई। सेह्तमंद रौह्ने लेई अज्ज हर उमरी, हर वर्ग दे लोक योग गी अपना करदे न। लोक अपनी थाली च हून सुपर फूड मिलेट्स यानी श्री अन्न गी जगह देन लगी पेदे न। इ'नें सभनें जतनें दा मकसद इ'यै ऐ जे हर परिवार सेह्तमंद होऐ। साथियो, साढ़ा परिवार, साढ़ा समाज ते साढ़ा देश ते इं'दा सभनें दा भविक्ख साढ़े बच्चें दी सेह्तू पर निर्भर ऐ ते बच्चें दी खरी सेह्त आस्तै जरूरी ऐ जे उ'नेंगी स्हेई पोशन मिलदा र'वै। बच्चें दा पोशन देसै दी प्राथमिकता ऐ। उ'आं ते उं'दे पोशन पर पूरे ब'रै साढ़ा ध्यान रौंह्दा ऐ, पर इक म्हीना देश इस पर खास ध्यान केंद्रित करदा ऐ। एह्दे लेई हर ब'रै 1 सितंबर थमां 30 सितंबर मझाटै पोशन माह मनाया जंदा ऐ। पोशन गी लेइयै लोकें गी जागरूक बनाने आस्तै पोशन मेला, एनीमिया शिविर, नवजात शिशुएं दे घरै दा दौरा, सैमिनार, वैबिनार जनेह् केईं तरीके अपनाए जंदे न। किन्नी गै थाह्रें पर आंगनवाड़ी दे तैह्त मदर एंड चाइल्ड कमेटी दी स्थापना बी कीती गेई ऐ। एह् कमेटी कुपोशित बच्चें, गर्भवती महिलाएं ते नवजात शिशुएं दी माताएं गी ट्रैक करदी ऐ, उं'दी लगातार निगरानी कीती जंदी ऐ ते उं'दे पोशन दी व्यवस्था कीती जंदी ऐ। पिछले ब'रै पोशन अभियान गी नमीं शिक्षा नीति कन्नै बी जोड़ेआ गेआ ऐ। पोषण भी, पढ़ाई भी, इस अभियान दे राहें बच्चें दे संतुलित विकास पर ध्यान केंद्रित कीता गेआ ऐ। तुसें गी बी अपने इलाके च पोशन दे प्रति जागरूकता आह्ले अभियान कन्नै पक्क गै जुड़ना लोड़चदा ऐ। तुं'दे इक लौह्के जनेह् जतन कन्नै कुपोशन खलाफ इस लड़ाई च बड़ी मदाद मिलग। मेरे प्यारे देशवासियो, इस बारी दी मन की बात च इन्ना गै। मन की बात च तुं'दे कन्नै गल्ल करियै मिगी म्हेशा खरा लगदा ऐ। ऐसा लगदा ऐ जि'यां में अपने परिवार दे सदस्यें कन्नै बैठियै हल्के-फुल्के म्हौल च अपने मन दियां गल्लां सांझियां करा करना, तुं'दे मनै कन्नै जुड़ा करना। तुं'दियां प्रतिक्रियां, तुं'दे सुझाऽ मेरे लेई बड़े गै मुल्लवान न। किश गै दिनें च नेकां त्यौहार औने आह्ले न। में तुसें सभनें गी उं'दियां मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। जन्माष्टमी दा त्यौहार बी ऐ। अगले म्हीने शुरुआत च गै गणेश चतुर्थी दा बी पर्व ऐ। ओणम दा त्यौहार बी नेड़ै ऐ। मिलाद उल नबी दी बी बधाई दिन्ना। साथियो, इस म्हीनै 29 तरीक गी तेलुगु भाशा दिवस बी ऐ। एह् सच्चें बड़ी गै अद्भुत भाशा ऐ। में दुनिया भरै दे सभनें तेलुगु भाशियें गी तेलुगु भाशा दिवस दियां शुभकामनां दिन्ना। ప్రపంచవ్యాప్తంగా ఉన్న తెలుగు వారికి తెలుగు భాషా దినోత్సవ శుభాకాంక్షలు. साथियो, में तुसें सभनें गी बरखा दे इस मौसम च सावधानी बरतने दे कन्नै गै कैच the rain अभियान दा हिस्सा बनने दा बी आग्रह दोहरागा। में तुसें सभनें गी एक पेड़ मां के नाम अभियान दा चेता दोआना चाह्न्नां। मते कोला मते रुक्ख बूह्टे लाओ ते दूएं गी बी एह्दा आग्रह करो। औने आह्ले दिनें च पेरिस च पैरा ओलंपिक्स शुरू होआ करदे न। साढ़े दिव्यांग भ्राऽ भैन उत्थै पुज्जे न। 140 करोड़ भारती अपने एथलीट ते खडारियें गी चीयर करै करदे न। तुस बी #CheerForBharat दे कन्नै अपने खडारियें गी प्रोत्साहन देओ। अगले म्हीनै अस इक बारी फ्ही जुड़गे ते मते सारे विशें पर चर्चा करगे। तदूं तकर लेई मिगी विदेआ देओ। मता मता धन्नवाद। नमस्कार।